ठीक है हमार माई कहत रहली कि जे घर में सास ननद ना होखेली वो घर में शादी ना करे के चाहिए। बाप हमार बाप ना सांप रहो सांप। जब भी लड़का देख के आवे हमार माई पूछे लड़का कैसन बा। लड़का छोड़ा ना, घर देखा, द्वार देखा, खेत पथार देखा। एको बेर ना सोचलस कि लड़का गोर बा कि करिया, बूढ़ बा कि जवान। बस पैसा देख के लोभा गई। जाए बाबूजी जा, पैसा पर बिक गईला, पैसा देख के लोभा गईला है बाबूजी। सोचले रहला कि बेटी राज करी। अरे बाबूजी का गईला है बाबूजी। का हो का भाई खाना उना बनल? आवा आवा तहरा के खिलावा तानी। काहे? बाबा जी के कटहल काहे 5 हो? किस्म के बना बना के। ई 24 घंटा झांसी के रानी काहे बन रहल? हैं आइल बड़ो सूरत देखावे खातिर कि है पलंग तोरे खातिर आइल बड़ू खाली? हमरा से खाना उना ना बनी जे बात बस साफ। का है जब बैठ के पलंग तुरबू खाली खाना ना बनी? हैं तो का करबू खाना ना बनी तो कह दे तू मास्टरवा से एगो खाए बने वाला नौकरानी भेज देता नहीं जैसे। हैं खाना ना बनी कौन मेहरारू बड़ सके खाना नहीं से बनावत? हैं खाना ना बनी 24 घंटा लेके टंड घट लेके पड़ रहू। बोला अपना भाई बाप के। देखी हमरा माई बाबू के बारे में कुछो ना कही ना तो ठीक ना हुई। तो का करी गोड़ धो के पी एजा तोहरा के पलंग तुरे खातिर हम नहीं खिले आई तू खाली बैठ के पलंग तुर। लागल तोहरा ऐसन पलंग में। हाँ। आग लागो पलंग में? तोरे घरे आग लाग जाओ पलंग में, हमरा घरे काहे लगी? हैं तोरे बपवा गए रहो हमारा बाबू भी साहेब ए खाली हमार सौदा देख ली, ए खाली हमार सौदा देख ली, हमार दुआर धांग दी। हमरे बाबू गिरहन तोरा दुआरी पर बियाह करियन बाप मुड़ी उठा के चले गोड़ धरत रहन, पगड़ी धर देना गोड़ पर। सुनी जी अब रहुआ बेसी बोला तानी। हाँ हम तो बेसी बोलते बानी। तोहरा के मास्टर नौकर पर भेजले बने संघवा में ना, काम धंधा ना करबू, खाली बैठ के पलंग तुरा खा या दे गदराइल जवानी लिखा लेके महला टोला के घुमावा। अरे घून लाग जाओ तारा ऐसन खटिया पलंग में तार खायल में पिल्लू पड़े। तोरे घर के खायल के पोसाइले बनी का? तोर बपवा एगो खटियो तो ना देलऊ, जुड़ऊ बपवा के एगो खटिया। यहाँ बेटिया जाती है तो कहाँ सूती कहाँ का करी? हैं आग लागो घून लागो तोरे घरे जाके सब भाई बाप को घून लागो, खटिया में घून लागो, हमरा का घून लगी गे? हैं हमार बाप के मेहनत के कमाई है, घून तोरा घरे लागो। तो हमार बाप अपन ऐसन चांद जैसन शकल वाली बेटी दे दे, अब का चाहिए रहुआ के दहेज? तो दहेज ना चाहिए तो रह ढंग से। तू का करे आइल बारू? खाए ना बनेबू, पानी ना देबू, गोबर गोईठा ना करबू तो का करबू? तोहरा के लेके चाटी आदमी? हैं चाटे से पेट भर जाई, दुनिया चल जाई तोहरा चाटे से। तो तोर बपवा मास्टरवा कंखिया फूटल रहू ना लोकत रहू? हैं कि इतना सुंदर बेटी बिया तो ओकरा के उतना सुंदर दामाद खोजी का करे गुरु हमारे दूरिया पर? हैं हैं कहिते कि हाँ हो बा राजपूत भूमियार घरे खोज दा 100 बीघा के जोत वाला बैठ के राज भोगती तो हिजे का करे लुहा? हैं राजपूत भूमिहार काहेला खोजिए? हाँ हमरा कुल में कल लइका सबके अकाल पड़ल बा। तो कुल में का खोल? कुल में शादी ना हो के ये बुढ़बा के ई थी। हैं कुल में शादी करिए गंवार कहीं के ई ना बुझाए कि हाँ जवन भइल तवन भइल चल ना। मास्टर के बेटी बानी, मास्टर के बेटी हो। मास्टर के एको गुण बा तहरा में? हैं कौनो गुण नहीं खे, कौनो गुण नहीं खे। सुंदर बानी, गोबर के चोट हो संस्कारी चोट। बानी। हाँ गोराई बता तहर लेके चाटी आदमी, एकरे से दिन दुनिया चल जाई। गंवारपन से कम नहीं के बार बार समझाई ले हो। अब जवन भइल तवन भइल, छोड़ा ई सब बात। अब कसौ नीमक रोटी खा के अपन जीवन बितावे के जवन होई तवन होई। आपनो हाल तनी देखला का देख ना कमाईनी ना धमाईनी ना हवा पी के रह तारू, खात नहीं खू। ढेर माथा मत गरम कर हमार, बुझाइले? आपके पैसा पे खिलाता रहा। बाप के पैसा पर खियाता, आखिर बपवा के बिगह के कर बा तोहरे बा के हमार बा? ना एगो सरकारी नौकरी ना एगो सरकारी प्राइवेट। तीन गो जन्मा के पास के पोल के दे देनी तो बड़का बड़का बोली निकलता। बड़का बड़का बोली निकलता। हमार देहवा हाथा में कोढ़ी फूटा रहे, हमार कोनो हमें भागीदारी ना रहे। हैं मुंह बना के सुअर लेखा बोल देबू, हाई कहनी हौ कहनी हाई कहनी।
हैं? सुअर लेखा। हाँ रबरा मुंह से हमार मुंह तो बहुत निमन बा। हाँ, वो तो हइये बा। लोला बजावे में ताके हइये बाड़ू। तनी लोला कम बजावल कर, न तो जहाँ माथा फिर गई ना तो सोच ल एको करम ना छोड़ब हम। इज्जत हाल कैले बनी गांव घर के चलते, कुल खानदान के हम इज्जत बचौले बनी। न तहरा ऐसा मेहरारू हमरा घर में ना आई थी, बुझाइले? तू इज्जत बचौले बड़ा ना तू बचौले बाड़ू। भीतरी गुंडा बड़ा गुंडा। हाँ काहे ना, तोहरा में सट के रही तो हमार दिन दुनिया चल जाई, सर समाज सोची तोहरा में बड़का सटल भैया रही। तो कहते रहले कि शादी के दिन मड़वा उखा देता नहीं, तो का जाने हमरे बाबूजी के आंख में कथी घुसल रहे। तो काहे ना कह देलू मड़वा कबार देतन, बियाह ना होते झमेला ना हमरा झेले के पड़ी। तोरा से बढ़िया लड़की ले अइती, लूह लांगल का रही, अनहर कान बनी, लड़की ना मिलती से तोहरा लेखा हैं? हमरो ना राउर से कोई गुना बेहतर तो मर्द जो अब अहियो कह दे भाई बाप खोज दी दोसर कह दे तो जो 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 जैसे जो। राउर कुल खानदान जैसन हमार कुल खानदान नहीं खे, यहाँ बियाह एक के बार होला। तो एके बार होला तो ढंग से रह। का सुअर कुकुर लेखा कैले बड़े, रोज डुमिया डुमिनिया लेखा। हाँ डुमा डुमिनिया लेखा काऊ काऊ कैले रहली से, ना ढंग से खाए देबे ना चैन से रह देबे। हम ना हम बाहर खुद के कच कच खुद के बोली, हमरा पे बम फोड़ता रहा। ना हम तारा के खाए बना के दी, तार तरवा में तेल लगाई ना। तो लगावा। हाँ ये करवावा। बेचता घर के बेचता बेटा बेटी सब बेचता घर नाच के करके नहीं धइले थी, बा। ना मास्टर के बेटी बानी, संस्कारी मास्टर हो। के। बहुत संस्कार बा। चुप रहा। तू चुप करा। लोला बजाए में खाली आगे बढ़। हाँ तो अबला नारी बानी ना। हाँ। तू डट बा, तू हमरा पे चिल्लाए बा, हमरा मार बा, हम तो चुपचाप तो मरबे सुना। कर, लतखोर है तू लतखोर। हमरा मार के दिखावा। हाँ, मार के अभी दिखावा। थाना पुलिस कोर्ट कचहरी हाँ, में भाई तो बाप इहे- लेके इहे हइये बा। आ जाई तोरा घर। इहे घमंड में बाड़ू हाँ कि भाई बाप तार मास्टर बा, हई बा, हऊ बा, त कह के तू एकरा के दबा देबू, होकरा के दबा देबू। अरे बा तभी ना घमंड बा। हाँ ऐसे करे से घर द्वार ना चले, बुझाइले? बहुत रउआ सोच का समझ के चले के पड़ेला। ढेर रिश्ता निभावे के और घर दुआर चलावे के बुद्धि चुप बा। रह। तोरे लेखा आदमी हमार घर चलाई। जाई जाई हमरा राउर से मुंह लगावे के तनिको का शौक तोरा नइखे। से मुँह लाई? तोहरे से मुँह लाई, तू ही मुँह लड़ावे लग बड़ू। तोहरा जरूर मुँह लड़ाई। तो हमरा भी ना लड़ाई बा, तो कहाँ जाए जहाँ रात में 12-12 बजे तक जाके बैठल रहेला, अड्डाबाजी करेला। ना। जा तो तोहरे में सटल रही, तोहरा सटल से हमार दिन चल जाई ना। जो ना दिन चल जो जाई, जो जइबे करब। जइब ना तो रात तोहरे में भी हम रहब। 12 बजो 1 बजो हाँ, हाँ, बैठ के जाइब। पी, हम अड्डाबाजी रात भर कर, ओइजे रहब। जुआ खेल, बाप के पैसा उड़ा। हाँ, ई काहे घर बाप करी? दुआर, ई सब कुल संपत्ति सब बेच उड़ाई दे। तो अपना बाप को उड़ाई, तोरे बाप हाँ, के तो ना जो उड़ाई। बेच दे, हाँ। नीलाम कर दे। पूछली सा जाके पूछ ना समाज में, बोल दिए तो थूक देबू से तो तोपा जीबे। हमरे में हाँ, मिलला भी ना दुबर रहलू। जो रे जो जो चुप रहा। आयल बड़े हमरा शरम लाज ना लगे। हमरा भाई बाप में सट। हाँ। ना शरम लाज ना लगे। अपना मर्द का रे तरे सब कह के धैले बड़ी, बेचता घर के तो बेचता का बाल कही, बच्चा। मर्द हमार इज्जत उतारी, हाँ। हम घर के आरती उतारी। ना तो तहरा के तरवा में तेल लगाई 24 घंटा। तो कहा तनी लो लगा दो। काहे के लगा दी? अरे हम खोर कहीं के बेचता घर के। हमरा अरे, घर दुआर के बारे में सुना। कुछो ना कहीं। राम ना घर कर। से ना बेसी इज्जत हमार कटहर इज्जत बा, बाबा जी के कटहर इज्जत बा। इज्जत वाला भइल बा। रौरे घर के बा कटहर ना इज्जत, बोले के अब लूर बा, बड़हर ना इज्जत। चले के ढंग बा, आ बहुत खाली बा। बात बतेबी, खाली लोला बजावे बहुत से ना बा, जाता है। बहुत बा। हाँ लोला बजावे से लूर नहीं, घर द्वार ना चले। ठीक बात जो। अरे अब वही समय बा, सोच समझ के चला, बुझाइले? माथा खराब करके धा दिली सब। ऐसन मेहरारू भगवान दुश्मनों के मत दस। ऐसन मरद तो हमार सहेलियों के मिल जाए। देख अब वहीं से टाइम बा, सुधर जा और अपन घर द्वार संभार। जीवन भइल तेवन भइल, बुझाइल कि ना? अरे कम से कम डर नहीं थे तो इज्जतो कम से कम कर। हैं? इज्जत इज्जत के तो नाम पे ही पूरा कुल बिया भइल बा। हमर माई तरहुआ परीक्षाओं ना जात रहली, सोचली कि हई कैसन दूल्हा बा, 18 साल की बेटी के 28 साल के बुढ़ा से बियाह करवा दे। तो का करबू? अब तो जौन करम में लिखा रहे जोड़ी ऊपर वाला बनावला, नीचे वाला से ना बने, बुझाइल? अब वहीं से संभर जा, जौन भइल त्योन भइल, आ घर द्वार संभार आ ढंग से रह। दोनों कुल के इज्जत बनावल तोहरे हाथ में बा, बुझाइल कि ना? तो हम तो ठीक से रहते बानी। तो हम का नौटंकी हम करतनी? अब तू रउआ कहता तनी खाए ना ध्यान बनी, तू रखी। कहता खाए ना बनी तो हई ना होई तो गोबर गोईठा ना होई, तो एकरा खातिर दोसर नौकर जाकर रखे के पड़ी कि हमरे तोहरा करे के बा? हमार पूरा जवानी ना और गोबर गोईठा और बच्चा कच्चा और माँ बाप
गई त का करबू? हाँ? अभी बाचल उम्र में तनी आराम ना करी। मेहरारू काहे खातिर आवली सा? घरे द्वार संभारे खातिर बाल बच्चा ना। हाँ हाँ? मेहरारू तो मेहरारू यही ना खातिर आवली सा। मशीन बाड़ी, खाली बच्चा पैदा करी, झाड़ू पोछा करी, काम करी, माँ बाप संभाली, गोबर गोठा करी। तोहरा माथा में हमार बात ना घुसी, तहरा जीवन करे के बाद कर। अब हम तहरा से ना बोल। तो हम चल जाई मायके। तू मायके जा चाहे वापसी जा चाहे जहाँ तहरा जाके बजा, अब हम तहरा से बोलबे ना कर। जा। तो हम मायके जाए तो रउआ हमरा के एक बेरे ना रोकब। काहे खातिर रोकब? हाँ? काहे कर तहरा नहीं बुझाते? हाँ? तहरा बुझाते कि नहीं? माथा में गोबर है, में गोबर भरल बा। हैं? सुअर कुकुर लेखा भूकत तनी सवेरे से आ तहरा माथा में घुसते नहीं। त का तहरा के बोली हम? हैं? तो जा जीवन करे के बा कर। छोड़ाओ, हटाओ ने। जा। ठीक बा, चल जाई ना। जा जहाँ जाके बता। जा जा। अब हम ना बोलब। छोड़ी जी, काहे इतना खिसियात बानी? अब जे गुस्सा में कह देनी, अब जे होवे के रहे उ तो हो गइल। बाकी कुल दोनों जना के रहवे के तो साथे में बा।